प्रथम वंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम ततसार। दुरते वंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तिरते वंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां रे, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बतावजो सिमरत गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। आदू प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुख राम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम। महाराज सतगुरु सुखराम जी महाराज उपदेश देवे प्राणी मात्र ने, जो मनुष्य शरीर धारण करियोड़ो है वेने उपदेश देवे। कई उपदेश देवे कि भाई आ जीव आत्मा है, 84 रे मायने बार बार जन्म मरण में आवे, गर्भवास रे मायने आवे, गर्भवास रे मायने कितो दुख है बड़ो भारी, गर्भावली रे मायने दुख बतायो बड़ो भारी। और एक गर्भावली रे मायने और एक दूसरी है गर्भ चेतावनी। वे दुख छूटे कीकर है, कई करनो पड़े, वा कई औषधि है जिणों अपनो 84 रो रोग जा सके है। तो इण वास्ते महापुरुष फरमावे है कि गुरु सा दाता को नहीं तीन लोक के माये, करता को सुखराम के सतगुरु दिया बताये। तीन ही लोक रे मायने, तीन लोक किसा है? करता रा पद रा, खंड, पिंड और ब्रह्मांड। इन तीन ही लोक रे मायने गुरु जैसा कोई दातार नहीं है, यानी सतगुरु जैसा कोई दातार है ही नहीं। तो ई वास्ते महाराज फरमावे, करता को सुखराम के सतगुरु दिया बताय। वे रामजी महाराज है, वेणी जानकारी कुण करावे है? सतगुरु करावे। संसार मायने सतगुरु दो तरह रा रेवे। संसार मायने सतगुरु दो तरह रा रेवे। एक तो समय रा सतगुरु जिने देहधारी केवे, वे तो अनेक रह सके, पण जो पूरी सृष्टि रो सतगुरु है वो एक ही है। पूरी सृष्टि रो सतगुरु है वो एक ही है। वो निज नाम, जो सतनाम, जो कुदरत कला अपने बख्शीश करे। कुण बख्शीश करे है? सतगुरु जी महाराज। अपने भेदी जन मिले, भेदी जन मिले जन आपां कई करां हां, आपां एक सांस रे साथे राम राम करता हां। भेद कई देवे वे सतगुरु, जो भेदी जन मिले, आपां संत सतगुरु मिले, समय रा सतगुरु मिले, वे कई दिया करे है, आपां ने भेद देवे कि भाई देख तू एक सांस में सिवरन कर रियो है, एक सांस थारा खाली जा रिया है। ई वास्ते वे सांस और उसांस रे साथे सिवरन करावे। संसार सब एक वाणी ने काम में लेवे, वेकरी वाणी ने काम में लेवे, और संत है चार ही वाणी ने काम में लेवे। वेकरी वाणी किसी है? जिण मायने सांस बारे ही बारे निकले। राम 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 राम, राम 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 राम, राधे कृष्ण राधे कृष्ण, सीताराम सीताराम। आ वेकरी वाणी है। इणा मायने दोनों सांसां रे मायने उच्चारण नहीं रेवे। ई वास्ते संत महापुरुष फरमावे के मध्यमा वाणी ने काम में ले। मध्यमा वाणी किसी है? मध्यमा वाणी ने काम में लिया बिना शब्द प्रगट नहीं रेवे। वा मध्यमा वाणी किसी है? राम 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 राम। अब मध्यमा वाणी, मध्यमा वाणी बिना उसास में नाम नी आवे। ई वास्ते संत महापुरुष फरमावे कि मध्यमा वाणी ने काम में ले, ताकि सांस और उसास दोनों काम में आ जावे। तो ई वास्ते फिर है पसंती और परा, परा तो है सांस और उसास, पांखां तो आई नहीं रे पग सूं चाले नाई। सो बूढ़ो सुखराम के घेर गडकड़ा खाई। जिण पक्षी रे पांखां नी आवे तो वो उड़ नी सके, तो उणने काल खा जावे, यानी कि डकड़ा खा जावे। इणी तरह प्राणी रे, नरदेह वाला शरीर रे, जब तक सांस उसास नी आवे है, जब तक काल रूपी गडकड़ो खातो रेवे, जन्म मरण में आवे। और फिर बाद रे मांयने पसंती, पसंती राम राम करां आपां, और अपने अंदर में जाणकारी नी रेवे, जब तक आपां बारे भटकता फिरां। ई वास्ते संत महापुरुष अंदर रो ज्ञान बतावे, पसंती यानी अनुभव करणो, जाणकारी करणी। तो ई वास्ते आपां ने बतावे कई है कि भाई तू राम राम कर। राम राम तो पहली की भी करता आपां, पण मन माळवे चित चाळवे हियो हाड़ोती जाय। मन कठीने ही जातो, चेतो लागतो नहीं। जणे आपां ने कोई जन मिले, भेदी जन मिले, जणे कई केवे भाई के राम राम तने करणो है, पण सांस और उसास रे मांयने करणो है। सांस और उसास रे साथे सिवरण करता ही अनंत जुगां रो सूतो म्हारो हंसलो रे, सतगुरु आण जगाया। अरे सतगुरु मिल जावे, भेदी जन मिल जावे, अपनी चेतना ने जागृत कर देवे। चार चीजां रो मेल कराई दे, चार चीजां रो। शब्द है, शब्द रे साथे कुण कुण जुड़ जावे? सुरत जुड़ जावे, निरत यानी मन रो ध्यान जुड़ जावे, और लिव लाग जावे। राम राम करे रे लिव टूटे ही नहीं। और चौथी नारी किसी है? वीरे, वीरे जागृत रे जावे इण प्राणी ने। तो ई वास्ते एक तो पुरुष है, किसो पुरुष है? राम राम करां, वो छूटे नहीं। और चार नारियां है, इण शब्द रे साथे रे जावे। तो सतगुरुदेव कई समझावे, पूरब दिशा धसिया था गोला, धरणी आण समाया। अरे पूरब दिशा एक गोळो धसियो अंदर रे मांयने, गोळो यानी बम, बम रो काम कई है? विस्फोट करणो। गोळा धसिया था, पूरब दिशा धसिया था गोळा, धरणी आण समाया। धरती किने केवे शरीर रे मांयने? हैं? हाँ, जोरूं बोलो, नाभि ने केवे। वठे आई, पूरब दिशा धसिया था गोला, धरणी आण समाया। अरे सुरत निरत का लग्या पलीता, गोले जोर सवाया। सुरत और निरत रो पलीतो लाग जावे। पलीतो किने केवे? आग ने, आग ने। साधारण भाषा रा मायने आपां काई केवां, अरे भला आदमी म्हारे क्यों पलीतो लगावे, आ क्यों लगावे? तो वा आग लाग जावे, ऐसी आग लाग जावे, तो जो अपना कर्म है जन्म जन्मांतरा, नाभि एरंड सुरत संडासी कर्म कोयला, कर्म रूपी कोयला ने जलावणे वास्ते वो शब्द प्रगट रे जावे वठे, निज नाम प्रगट रे जावे, सतनाम प्रगट रे जावे। तो ई वास्ते महाराज फरमावे, ए चीजां रेवे कणे है, आपां ने भेदी जन मिले, भेदी जन। आ ई बात गर्भ चेतावनी रे मायने समझावे महाराज के सतगुरु सा गुरु सा दाता को नहीं, तीन लोक के माय, करता कूं सुखराम के सतगुरु दिया बताय। उण करता राम जी महाराज, उणी पहचान कुण करावे? आपां ने समय रा सतगुरु मिले, भेदी जन मिले है, वेणी जाणकारी आपां ने अंदर रे मायने कराई देवे। राम जी महाराज कठे बारे नहीं है, अंदर में है। देखो कबीर साहब, अनेक संत ओई जो उपदेश देवे, इण आत्मा ने समझावे, हेली बायर भटको काई, थारे सब सुख है घट माई। हेली घट रो ज्ञान विचारो, थारे कुण है बोलण वालो। हेली जांरी करो ओळखाई, थारो जन्म मरण मिट जाई। जब तक उणी ओळखाई नी करां, जब तक अपणो भटकणो मिटे कोनी, और भटकणो अठे भी नी मिटे, तो 84 रे मायने भटकणो भी नी मिटे, क्योंकि वो शब्द प्रगट रेवे कोनी सतगुरु मिलिया बिना। तो ई वास्ते महाराज फरमावे है, वे सतगुरु देवे कांई आपां ने, कांई साधना बतावे। भेद सहित ले राम नाम, भेद सहित ले किसो नाम? दूजा नाम ने नी रटावे। कलजुग केवल नाम आधारा, सुमर सुमर उतरो भव पारा। तो ई वास्ते केवल रो धर्म कांई है? केवल रो धर्म है रामजी महाराज री भक्ति, कलजुग रो धर्म वो ही है। कलजुग रो धर्म कांई है? राम राम री भक्ति। तो ई वास्ते कलजुग केवल नाम आधारा, सुमर सुमर उतरो भव पारा। अरे भवसागर हूँ पार उतरनो है तो महाराज फरमावे इण केवड़ा नाम ने धारण करनो पड़ी आपां ने। कांई समझावे? दिया भेद सहित ले राम नाम तत्सार, राम नाम तत्सार। तत् किने केवे भाई? तत् केवे ब्रह्म ने। अरे जो ब्रह्म रो सार है, जो माया हूँ अलग है, रामजी महाराज रो देश है, उणी भक्ति रो भेद देवे सतगुरु जी महाराज, तत्व रो भेद देवे। आ ई बात गीता जी रे मायने भगवान कृष्ण अर्जुन ने समझावे के हे अर्जुन, तू तत्वदर्शी गुरु की शरण में जा। कांई समझावे, चौथा अध्याय रे मायने देखजो, 34वां श्लोक रे मायने आ ई बात बतावे भगवान के हे अर्जुन, तू तत्वदर्शी गुरु की शरण में जा। तो तत्व किने केवे भाई? तत्व केवे ब्रह्म री भक्ति। जिणां कने जाणकारी है, उणां कने धारण कर। तो ई वास्ते दिया भेद सहित ले राम नाम तत्सार, या बिन गुण सब और है, सो सब माथे मार। इणां बिना, ओ गुण आया बिना, ओ गुण प्रगट रिया बिना, कांई कह रिया महाराज, सो सब माथे मार। अरे उणो जन्म मरण कोनी मिटे, चाहे लाखों बरस सेवा कर लो, पूजा कर लो, यज्ञ कर लो, व्रत कर लो, तीर्थां माथे चलिया जाओ, पण महाराज केवे है, जब तक तत्व रो सार ने धारण नी करे, केवली भक्ति ने धारण नी करे, जब तक जन्म मरण कोनी मिटे। तो ई वास्ते बतावे कांई है, किसी भक्ति बतावे? ब्रह्मा बिसन महेश ले सगत शून्य असमान, पांच तत्व तांसूं परे, सो गुरु केवे रे बखाण। अरे गुरु बतावे कांई है आपांने, आपांणी रचना कीकर करियोड़ी है। पांच तत्वां री उत्पत्ति री और पांच तत्वों 25 प्रकृति बणी है। 25 प्रकृति हूँ तीन गुण बणिया है, तीन गुण बणिया है। तो महाराज फरमावे के गुणां तक री भक्ति करो थां, तो तीन गुणां में वापिस आणो पड़ी। ई वास्ते भक्ति किसी करो? निर्गुण री भक्ति करो, जो गुणां सूं अलग है, जो तीन ही गुणां वा भक्ति अलग है। तो संत कठा री भक्ति बतावे? तीन गुणां अलग, पांच तत्वों अलग, पांच तत्व तांसूं परे, सो गुरु केवे बखाण। उण देश री बखाण करने संत आपांने बतावे कि भाई इणो अलग रह जा, तीन गुणां रो शरीर है इणो अलग रह जा, पांच तत्वां रो पूतलो है इणो अलग रह जा, जिने के विदेही ब्रह्म। इण देही रे मायने रहता ही सीता माता ने कांई कहता भाई, सीता विदेही, राजा जनक विदेही। अरे इण मायने देही में रहता हातर भी वेने विदेही ब्रह्म रो ध्यान हो, जिणसूं जन्म मरण मिटे है। तो ई वास्ते आपांने भी सतगुरु जी महाराज मिले तो वे सो भेद देवे आपांने, माया और ब्रह्म सूं अलग भेद देवे। कांई समझावे? अरे महाराज फरमावे आगे भी, जिन जनां रो उद्धार रियो है और आज भी रेवेला, आवण वाला टेम में भी रेवेला, वो मंत्र सतगुरु जी महाराज देवे। वो मंत्र जो राम जी महाराज रो खास मंत्र है, वो मंत्र सतगुरु देवे के आगे पीछे मध्य में जे तिरिया जुग माय, सो मंत्र हरि नाम है, दूजा भरम कहाय। सो मंत्र हरि नाम है, दूजा थारा भरम है भरम। मैं सेवा करूं, मारो कल्याण रे जाई, मैं तीर्थां माथे जाऊं, मारो कल्याण रे जाई, मारो मोक्ष रे जाई। थारो भरम है, ई वास्ते भरम करम दोनां सूं न्यारा, जांसूं रेवो लिव लाई। अरे जो भरमां ऊं अलग है और जो करमां ऊं अलग है, करम किसा? शुभ करम। अरे शुभ करम भी थाने भोगणा पड़ेला, अशुभ करम तो भोगोला, पण शुभ करम कर रिया हो, वेने भी भोगने वास्ते शरीर धारण करणो पड़ेला। ई वास्ते महाराज फरमावे के भाई भरम करम दोनां सूं न्यारा, अरे वो भरमां ऊं भी न्यारो है और करमां ऊं भी न्यारो है। वा राम जी महाराज री सत्ता है। भरम करम दोनां सूं न्यारा, जांसूं रेवो लिव लाई, उणां ऊं लिव लगाइन थे रेवो भाई। तो कई समझावे, वो परमात्मा रो नाम है के आगे पीछे मध्य में जो तिरिया जुग माय, सो मंत्र हरि नाम है, दूजा भरम कहाय। राम राम। देखो भाई, बीच में एक बात आवे। कबीर साहब, हाँ, कबीर साहब। एक सर्वेजीत पंडित हो, सर्वेजीत पंडित। पूरी पृथ्वी रा पंडितां ने जीत ने घरे आयो। घरे आय ने माताजी ने केवे, मारा बधावणा करो। जरे भाई एड़ो कई काम करने आयो जो थारा बधावणा करां? के मैं सर्वेजीत पंडित हूँ, मैं सबां ने जीतने आयो हूँ। के भाई अच्छी बात है, मैं बधावणा करूं, पण एक बड़ा काशी रे मायने जायने कबीर है, कबीर रो नाम, उणने जीतने आजा शास्त्र रे मायने, तो मैं थारा बधावणा करूं। वा गया, पोथी पाड़ा जिता भी हा जको लेने गया। जण जाय ने कमाली ने पूछ्यो, कबीर साहब रा घर कठे है के? पंखेरू का पाँव नहीं, पपीले का पैर नहीं, कबीर का घर वहाँ है, तू कई भूलियो फिरे है? उणो कबीर तो कबीर साहब रो घर वठे है, तू भूलियोड़ो कीकर फिरे? जण कियो के वस्तु ठिकाणे सोवे। अरे आ कथा आपां करां तो वस्तु ठिकाणे यानी सत्संगत करनी है तो घरे हाल भाई, वस्तु ठिकाणे सोवे, थे ही चालो मैं ही आवां। जण कियो थे भी चालो और मैं भी आ रही हूँ पाणी लेने। गया घरे, कबीर साहब ने कियो मैं थारा हूँ शास्त्रार्थ करनी चाहूँ। जण कियो भाई अच्छी बात, के बोलो शास्त्रार्थ करो, के पंडित जी थे ही करो। थारी पोथी पाड़ा में जो भी है बातां वे थे करो, पछे मैं उणरो उत्तर देऊं। जण कियो अच्छी बात। तो वेणा पोथी पाड़ा रे मायने एक जगह आयो के राम राम करे और उणरो वापिस उत्तर नी देवे, जिणने हात गायां मारे जितो पाप लागे। किणा शास्त्र में आयो? वेण पंडित जी रा शास्त्र रे मायने आ बात लिखियोड़ी के भाई एक बड़ा राम राम करे और पाछो राम राम रो जवाब नी देवे, जिणरो है हात गायां मारे जितो पाप लागे। कबीर साहब कियो भाई आज अबे टेम रेगो, दूजी कथा आपां सुबह करां, काले करां। ठीक है, सुई गया, नींद ले ली। सुबह वो पंडित जी है, निपटूने गियो बारे, गंगा रे किनारे निपटूने गियो। वा निपटूने बैठो, निपटूने बैठो तो कबीर साहब लारे छाने छाने गिया। आधो निपटियो वो, जण कियो पंडित जी राम राम। के देखो केड़ो मूर्ख है, मैं तो निपटूने बैठो ने वो राम राम कर रियो है। तीन बड़ा राम राम कियो कबीर साहब, पंडित जी राम राम, बोलियो ही नहीं। तो राम राम तीन बड़ा करियो, बोलिया कोनी, पाछा आयगा। अबे पंडित जी महाराज उजळाई करने गंगा रे मायने आया हिनान करने वास्ते। तो वेणा कने सिधाई ही जबरदस्त, सिधाई रा जोर सूं वे धोती ने हुकावता, धोती ने यानी जीबळ परी, यानी साफ कर परी आकाश में फेंकता, वा धोती हूक परी ने उस्तरी रेज ने पाछी आ जाती। अबे उन दिन कई रियो, वे धोती ने फेंके, मंत्रां रो जाप करे, पण वा धोती ठहरे कोनी। जणे कियो रे मारे तो कोई न कोई गलती रेगी है, मैं केड़ा रे पाने पड़ गयो जो मारा मंत्र ही काम नी करे। पाछा आया घरे कबीर साहब रे अठे, कबीर साहब मुंडो फेर लियो। जण वेने कबीर साहब ने कियो कि यूं कीकर? के हत्यारा को मुख देख्यां होत है हत्यारो कोण? अरे तू तो हत्यारो है, थारो मुख देखणो, मैं हत्यारो क्यों रेऊं भाई? के मैं हत्यारो कीकर? के थारा पोथी पहाड़ा में आयो हो कि एक बड़ा राम राम करे रे पाछो जवाब नी देवे, उने हात गायां मारे जितो पाप लागे। तो मैं कितनी बड़ा राम राम करियो? तीन बड़ा राम राम करियो हूँ, तो 21 गायां रो तू पापी रो दोषी है। तो ईं वास्ते थारो मुंडो। उन दिनों वे पोथी पहाड़ा ने लुटाई, कबीर साहब रो शिष्य रे और परमात्मा री भक्ति करी। बोलो राम। हाँ, अमकले राम राम री आवाज आई। यूं ही नी करनो, गाबड़ ने यूं नी करनी, मिठू करे ज्यूं, राम राम केवणो। हाँ, देखो वे राम राम नी करियो, यूं ज करियो, यूं ज। वे देखो वे मोटे मोटे शरीर वाला, मूछियां रा ताव भले ही घणा ही लगाओ नी, जमड़ा चीर ले एक दिन, राम राम करनो पड़ी। हाँ, तो ईं वास्ते ऐसा राम जी महाराज री भक्ति है जबरदस्त। ईं वास्ते कलजुग भीड़ी भक्ति को, अरे बिना भक्ति दुखदाय, सुख सारण निंदा करे, सो नर नरकां जाय। ईं वास्ते कलजुग भीड़ी है भक्तां रो, राम राम सदैव अपन ने राम राम करनो। कोई भी अपन ने तकलीफ पड़ जावे, दो जणा रे लड़ाई रे जावे, अपने बात सुलझे कोनी, जणे कई केवां भाई, थू जाणे ने राम जी जाणे। माताजी रो नी केवां, पिताजी रो नी केवां, किनो केवां भाई, थू जाणे ने राम जी जाणे। तो राम जी हूँ कोई बत्ती भक्ति कोनी। तो ईं वास्ते कलयुग केवल नाम आधारा। कई कह रिया है अपना शास्त्र, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर उतरो भव पारा। अरे भवसागर हूँ पार लेनो है तो केवल ओनली वन एक राम जी महाराज रो नाम थे धारण कर लो। तो ईं वास्ते शिव सनकादिक शेष जी धावत है दिन रात, सो मंत्र हरि नाम है, सुन शिष्य मेरी बात। ईं वास्ते हे शिष्य, मारी बात ने तू सुणे, इण मंत्र ने। अरे सनकादिक जी, जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र है, शिव जी महाराज, वे भी इन्हें धारण करियोड़ो, वे भी राम राम कर रिया है। तो ईं वास्ते करनो कई भाई, राम राम करनो है। और गुरु सतगुरु जी महाराज केवे यूं करनो है। तो ईं वास्ते वेद भागवत पुराण रे, साख भरे सब कोय। इण राम जी महाराज रा नाम री, अरे साक्षी भर रिया है चारूं वेद, वेद पुराण भागवत साख भरे सब कोय, केवल सत हर बीज है। ओनली एक राम जी महाराज रो नाम, वो सत रो बीज है, दूसरा सभी असत है, दूसरा सभी जन्म मरण में लावण वाला है। ईं वास्ते केवल सत हर बीज है, दूजी सब वन होई। और कई समझावण री कोशिश करे, ईं नाम ने ऋषि मुनि जोगेश्वरा, हरिजन सिद्ध अवतार। सब वाणी साखी भरे, केवल ब्रह्म विचार। कई कह रिया महाराज, कई उपदेश दे रिया आपां ने, हे नर नारियों, ऋषि मुनि जोगेश्वर और अवतारां री जितनी भी वाणियां है, वे भी इण चीज री, नाम री साक्षी भर रिया है। ऐसो जबरदस्त ओ राम जी महाराज रो नाम है। ईं वास्ते इण राम जी महाराज रा नाम ने सतगुरु द्वारा तू धारण कर ले, सतगुरु द्वारा जानकारी कर ले इनी। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे, मोकूं सब समझावियो, सतगुरु सिमरत आय, मैं बूझ्यो सो सब कयो, भरम न राख्यो काय। सतगुरु जी महाराज जी शरण में चलिया गया। तो महाराज केवे, समरथ सतगुरु जी महाराज, मोकूं सब समझावियो। कई समझायो वे कि भाई जितनी भी सेवा, पूजा, जीग, होम, यज्ञ, तीर्थ, व्रत, दान, पुण्य, एना कई मिले, फल पावे, पदवी मिले, अरे गर्भ न छूटे कोई, फलां री प्राप्ति रे जावे, निर्फल एक ही नहीं है, पण जन्म मरण कोनी मिटे। अरे कुत्ता बणो कुत्ता, तो फूटरा बणो, गाड़ियां में फिरो, पण जन्म मरण तो कोनी मिटे। इन निज नाम री भक्ति करिया बिना जन्म मरण नहीं मिटे। तो ई वास्ते मैं बूझ्यो सो सब कयो, भरम न राख्यो काय, मारे कोई तरह री भरमना अंदर मायने नहीं राखी। तीन लोक निरणा किया, भांत भांत गुरुदेव, तब मेरा मन समझिया, लग्या ब्रह्म की सेव। तीन लोक निरणा किया, तीन ही लोक, एक तो कर्ता पद रा तीन लोक, खंड पिंड ब्रह्मांड, एनो निर्णय करियो, जानकारी करई। एक तीन लोक जो ब्रह्मा जी री सृष्टि है, ब्रह्मा जी री सृष्टि रे मायने मृत्यु लोक है, पाताल लोक है और देव लोक है। आ ब्रह्मा जी री सृष्टि है, जिना मायने 14 भवन है। हात भवन तो है नाभि हूँ नीचे और हात भवन है त्रिगुटी रे आसपास। तो तीन लोक और 14 भवन रो निर्णय कर और मने सतगुरु जी महाराज जानकारी कराई। देवलोक रो स्थान कट तक है, भगवान विष्णु रो स्थान कटे है? नाभि रे मायने तो वेणो है, वेणी पहुंच कट तक है, वेणो बैकुंठ स्थान कटे है? हाँ, बैकुंठ स्थान भृकुटी रे मायने है। ब्रह्मा जी रो स्थान सतलोक कटे है, जो अपने इने मेरुदंड के वहां, इन मेरुदंड रे आसपास रे मायने सतलोक ब्रह्मा जी रो लोक है। अरे जटों भृकुटी तणे, भृकुटी रीस आवे जणे कटूं तणे भाई? अटूं तणे। वो है कैलाश लोक, भगवान शंकर रो लोक। ए तीन ही लोगां रो यानी निर्णय कर और मने सतगुरु जी महाराज भांत भांत हूँ समझायो कि भाई ये तीन गुणा री भक्ति तो है हद और बेहतरी है, ज्यादा न ज्यादा बेहद तक जा सके। हद, हद केवे माया री सृष्टि और बेहद केवे है ब्रह्म री सृष्टि और अगम देश है सतगुरु जी महाराज रो देश। तो ई वास्ते हद रे मायने कुण कुण आवे? जो साकारी सृष्टि है, साकारी सृष्टि, साकारी सृष्टि रे मायने मृत्यु लोक है नाभि तक, नाभि रे नीचे हात लोक है पाताल रा, और नाभि हूँ फिर बाद रे मायने उल्टा आपां 21 सुरग री गांठा है, फिर बाद रे मायने धर्मराज जी रो स्थान और ब्रह्मा जी रो सतलोक और भगवान विष्णु रो बैकुंठ लोक, ओ है बेहद यानी हद रे मायने। आ साकारी सृष्टि है, साकारी सृष्टि जिने केवे माया री सृष्टि, जिने केवे माता री सृष्टि। और इनो आगे है बेहद, बेहद री सृष्टि पिता री सृष्टि है। तो अपन समझ में आतो आवे है कि मात पिता हूँ गुरु रो काम नहीं सरे, तो ई वास्ते अगर माता पिता हूँ गुरु रो काम सर जातो रेवे, तो मात पिता को छोड़ गुरु शरणे क्यों जावे? तो ई वास्ते गुरु पद देश री सृष्टि वा अलग है, जिने केवे अगम देश, जिने केवे विदेही ब्रह्म, इन देह हूँ बिल्कुल अलग है। अरे अटे आज कितनी भी बायां रे भायां रे अटे भी वा स्थिति रेरी है, वा दिखणा में नहीं आवे। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे, चालो तो ले चालूं मारी हेली, अरे गुप्ता भेद बताय। ए उन देश में चालणी चावे, तो मैं थने ऐसो गुप्त भेद बताऊं जिणसूं देश री प्राप्ति रे जावे और जन्म मरण सूं रहित रे जावे, 84 रा चक्कर सूं तू अलग रे जावे। वाह सतगुरु जी महाराज ऐसो भक्ति रो भेद देवे आपां ने। तो ई वास्ते महाराज फरमावे, तीन लोक निरणा किया, भांत भांत गुरुदेव, तब मेरा मन समझिया, लग्या ब्रह्म की सेव। जब मेरा मन, जणे मन समझ में ली बात ने और ब्रह्म री सेवा करी, यानी निज नाम ने धारण करियो, निज नाम ने। अपनी आत्मा कई है? सूक्ष्म है सूक्ष्म, ब्रह्म है ब्रह्म। एक दीपक जुपियोड़ो है, पण दीपक रे तले मायने अंधेरो है, ई वास्ते दूसरो दीपक जुपिया बिना अंधारो खत्म नी रेवे। वो दूसरो दीपक किसो है? जिने केवे सत शब्द, जिने वे कुदरत कला, जिने संसार में वेद शास्त्र में बतायो कि कुंडलिनी जागृत रहेगी। है तो ई वास्ते वो शब्द जागृत रह जावे, अपनो वैभव जागृत रह जावे। तो ई वास्ते वो जागृत कणे रेवे? भेदी जन मिले, भेदी जन। और उणने धारण करण आला, उणने धारण करण आला वे मर्द है, मर्द। शब्द गए सो मर्द है। अरे उण शब्द ने धारण करे वे मर्द है। शब्द गए सो मर्द है। मेरी सब संसार, दूजो सब स्त्रियां है। पुरुष रहता हतर भी सब स्त्रियां है। शब्द गए सो मर्द है, मेरी सब संसार। अरे पढ़ पंडित रंडिये भये, विन भेटे भरतार। अरे जिने भरतार कोनी रेवे, उणने आपां कई केवां, रांड। हैं? तो ई वास्ते उण परमात्मा हूँ भेटो नी करियो, वे सब रांडा री तरह है। अपना कोनी वचन है, संत महापुरुषां रा वचन है। तो ई वास्ते इण शब्द ने धारण करो, जो कुछ भी कला है, कीमत है, इण शब्द री कीमत है, इण शब्द ने धारण करो। जां दिन सूं सुमरण लग्या, कई लग्या भाई? सतगुरु मिलिया जणे कई लग्या आपां? कुमरण। अरे सुमरण, मरणा पहली मरबो जाणे, सोगर अपनो करबो जाणे। हैं? मरबा पहली मरबो जाण लेवे। संत दो बड़ा मरे, संत दो बड़ा ही जन्म धारण करे। एक तो माता रा गर्भ आवे जणे धारण करे, और दूसरो है शब्द प्रगट रे उण दिन धारण लेवे वो। और एक कणे मरे, खंड पिंड रो ब्रह्मांड रो छेदन कर, अगम देश री जानकारी जीते जी रे जावे। अरे जीवत बूझे जीवत समझे, जीवत होई मोक्ष निवासा। मुआ मुक्त केवे गुरु लोभी, झूठा दे विश्वासा। अरे मरिया पछे मुक्ति बतावे, वे गुरु ही झूठा है, वे गुरु शिष्य भी झूठा है। ई वास्ते जीवत होई दया सतगुरु की, घट में ज्ञान प्रकाशा। केवे कबीर मुक्त तुम होवो, जीवत ही धर्मीदासा। हे धर्मीदासा, जीवता ही उण पद री प्राप्ति कर ले। तो ई वास्ते जीवण मोक्ष सुखराम, हमेशा बोलां आपां, जीवण मोक्ष सुखराम। अरे जीवता ही मुक्ति रेवे, मरिया पछे कुछ नी रेवे। तो ई वास्ते महाराज फरमावे, जिण दिन सतगुरु जी महाराज मिलिया मने, उण दिन सूं मैं सुमरण में लागो। मैं कुमरण में घणो ही लाग्योड़ो हो पहली, बार बार 84 रे मायने गियो, बार बार मरियो, और इण दिनूं सुमरण में लागो, सुमरण। अबे मैं बार बार वापिस 84 में नी आणी चाहूँ। ऐसो भेद रो, भक्ति रो भेद सतगुरु जी महाराज बतायो। जां दिन सूं सुमरण लग्या, निस दिन धारो धार, चेतन हुआ पल दोय में, जागी नाड़ विचार। चेतन हुआ पल दोय में, दो पल में, एक पल रे मायने छह श्वासा, दो पल रे मायने कितनी सांसा? 12 सांस। 12 सांस आवता ही शब्द प्रगट रे जावे। ऐसी सतगुरु जी महाराज रो पराक्रम है। तो ई वास्ते चेतन हुआ पल दोय में, जागी नाड़ विचार। नाड़ी जागत रेगी। असंख जुगतों सूतो हो, वा नाड़ी जागत रेगी। और सांस सांस बैठे कठे है? उठे बैठे कठे है सांस उसांस। नाभि रो पराक्रम, कितो जबरदस्त नाभि रो पराक्रम है। ई नाभि रा पराक्रम में आपां समझियो कोनी। अपणा मायने भूल पड़गी। अपणा माता पिता और संसार वाळा गुरु अपणा साथे धोखो कर दियो। उण परमात्मा हूँ गर्भवास रे मायने नजदीक हा, इतना नजदीक। उण टेम रा याद करियो, परमात्मा ने नजदीक हो बिल्कुल। और बारे आवता ही काट दियो, काट दियो, कांई काट दियो भाई? डिस्कनेक्ट कर दियो, नाळो काट दियो, नाळो। उण परमात्मा हूँ अलग रेगा आपां, अपणे कनेक्शन टूट गयो। अबे सतगुरु मिले बेदी जण, नाभि रे मायने आय, वाईज उणे है जको ब्रह्म नाड़ी ने जागृत करे। कुण करावे? सतगुरु जी महाराज ब्रह्म नाड़ी ने जागृत करावे। वा ब्रह्म नाड़ी जठे कटी ही, उण कटियोड़ी ने जागृत कराय। एक नाड़ी तो वा और तीन नाड़ी आगे जाय ने साथ में लेवे। अळा, पिंगळा और सुखमणा। पूर्व सूं पश्चिम में जावे, उण टेम रा मायने चारों ही साथे रेवे। 72,000 नाड़ियां है शरीर रे मायने, सबां रे मायने खून रो संचार है, पण इण नाड़ियां रे मायने वायु रो संचार है। कांई है इण मायने? हवा, वायु। उण देश में कुण जावे? अबे इने तो हांस कांई है भाई, अपणे श्वासा है कांई? अरे वायु तो है, हवा ई तो है, और वो बारे निकळ गो तो खेल खत्म, खेल खत्म। तो ई वास्ते उण देश रे मायने प्राण आत्मा जावे, प्राण वायु जावे। वायु कितनी तरह री है? वायु 84 प्रकार री वायु है, जिणां मायने पांच वायु मुख्य है। इने जिंदो राखणे वास्ते उद्यान वायु कंठा रे मायने है, प्राण वायु है हृदय रे मायने, समान वायु है नाभि रे मायने। जिण टेम रे मायने प्राण वायु खत्म रे जावे, कम पड़ जावे, ऑक्सीजन बारू लेणो पड़े आपां ने। मैं भुगतभोगी हूँ, कोरोना रेगो, ऑक्सीजन बारू लेणो पड़ियो। अरे अंदर रे मायने हवा, हवा किसी है? कार्बन डाइऑक्साइड, उणे आपां बारे फेंकणी पड़े और बारली ने आपां लेवां जिको उणे कांई केवे भाई? ऑक्सीजन। वा लिया बिना खेल खत्म रे जावे। तो बारू लेवां जिको कांई है? उसास और प्राणवायु। उसास बिना आवे कांई, देख लो, आवेती रे तो। उसास बिना प्राण यानी ऑक्सीजन आवे कांई? नी आवे। देखो बड़ा लिख्या पढ़िया है जोरदार। तो ई वास्ते बारू हवा लेवां जको कांई है भाई? ऑक्सीजन। अपणा संत महापुरुष आज यूं हजारों लाखों वर्ष पहली आपां ने सांस और उसास री विधि बताई दी। भाई सांस में लेवे जको लेवे, तू उसास में ले। और कांई बतावे भाई, थाने जिंदा रखण वास्ते ऐसी रीति बतावे। तो ई वास्ते तीनूं चूर, अरे तीनां ने चूर्ण करो, कंठ स्थान, हृदय स्थान, नाभि स्थान, तीनूं चूर पांच को पकड़ो। पांच प्राण वायु, जिने के प्राण आत्मा, उण देश में जाई तो जाई कुण? थां मुक्ति चावो हो, थां मुक्ति किणी चावो भाई? एक मुक्ति तो मन री रे, एक देही री होय, एक मुक्ति है जीव री रे, जन्म न धारे कोय। किणी मुक्ति चावो भाई? जीव री। महाराज तो कह रिया, जीव सोई जो जुग जुग जीवे, उत्पत्ति परले माही, देह धरे भुगते 84, निर्भय कबू न होई। एक तरफ तो कह दियो मुक्ति मारे पर इणी चावे, और एक तरफ पाछी दी लपड़, क्यों भाई इणी तो मुक्ति कोनी रेवे, इणी तो जीव री तो मुक्ति नी रेवे। इण जीव रो तो थने खोज गमावणो पड़ी। कांई गमावणो पड़ी? अबार आपां ने कह दियो रे थारो खोज आपरो तो जूत लेने लारे उतरा कि मारो खोज कीकर गमावे। अरे संत केवे खोज जावे। ईं जीव रो खोज जावे, जीव रो खोज गया बिना ऊं देश में कोनी जावे। यूं ज्ञान उदय रसना लियो लाओ। अरे महापुरुष कांई फरमावे, यूं ज्ञान उदय, किसो ज्ञान? पांचवो ज्ञान, केवल ज्ञान, ऊंने उदय करो। ज्ञान उदय रसना लियो लाओ, रसना के जीभ्या द्वारा रटो। ज्ञान उदय रसना लियो लाओ, बंक नाल की बारी जाओ। कठे बंक नाल की बारी? पाछे, पाछे है। सही बात है। पाछे कठे है भाई? पाछे ही जे, पाछे कठे नहीं, आगे है कहीं। जठे शेषनाग कंवल है, जहां हम धोती पेरता, रही कनारी तान। वठे शेषनाग कंवल है, पूरब छाड़ पिछम को जावे। पूरब ने छोड़ वे प्राण आत्मा उणा मायने प्रवेश करे। ए चार नाड़ियां रा मायने, जको अला पिंगला सुखमणा, अला भी बिनसे, पिंगला बिनसे, बिनसे सुखमण नारी, ए भी नीची रे जावे। अला पिंगला और सुखमणा, सुखमणा रो एक सिरो तो 10वें द्वार रे मायने खुले और एक है जको यानी शेषनाग कंवल रे मायने है। ए चार नाड़ी रे और चार नाड़ी रे मायने कांई घुसे भाई? प्राण आत्मा। ऊं देश में जाई कुण है? प्राण आत्मा। हाँ। तो ईं वास्ते यूं ज्ञान उदय रसना लिव लाओ, बंक नाल की बारी जाओ, कंवल शेष दल उड़सी रे आवो। कंवल शेष दल, शेष किने केवे? 1000, 1000 पांख रो कंवल है, उड़े, उड़ने थे आवो। कठे 1000 पांख रो कंवल? अठे, केवे अठे है, है अठे। तो कंवल शेष दल उड़सी रे आवो, जीव पणो सब खोज मिटावो, वठे जाए थारो जीव रो खोज मिट जाई, तो थारो जन्म मरण मिटी, दूजो जन्म मरण कोनी मिटे। देखो टाइम कांई री है, तो ईं वास्ते कांई फरमावे महाराज, तीनूं चूर पांच को पकड़ो, तीन दोय बिन सारे। अरे तीन तो थाने नाभि तक थाने साथे रह गया, उद्यान प्राण, प्राण वायु और समान वायु, दो आगे रह गई। एक है गणेश स्थान माथे, जिने केवे अपान वायु। जो जोगारम री भक्ति साधना करे, एड़ी ने उण माथे लगावे, उणने रोके और संतो यानी भक्ति द्वारा रोके। तो ईं वास्ते वा आगे है। और व्यान वायु है चमड़ी रे मायने और रुमावली रे मायने। वे पांचों ही साथे कणे रेला, बंक नाल री बारी खुलेला, जणे पांचों साथे रेला, दूजो साथे नहीं रेला। तीनूं चूर पांच को पकड़ो, तीन दोय बिन सारे। धरणी ताक करो निशानो, चोट चोट पर मारो। अरे धरणी किसी है? नाभि। धरणी ताक, तो धरणी ताक करे निशानो, चोट चोट पर मारो। चोट मारो देखा। हाँ, सांस सांस री चोट मारनी भाई, कोई रे लाठी री मत दे दीजो, हैं? सांस सांस री चोट मारनी है। जो कोई सेण हमारो जुग में, अरे दो चोट सिर बावे। अरे म्हारो कोई सेण है संसार मायने, तो दो चोट सिरे माथे बावे, यानी सांस सांस री भक्ति बतावे। तो ईं वास्ते ऐसा भेदी जन मिले आपां ने, भक्ति रो भेद देवण आळा। उण देश में कुण जाई? कुण जाला उण देश में? आज दिवस भल ऊगा हो, मेरा प्राण आज घर पूगा हो। धिन धिन वा पुल क्वाहियो, मेरो ध्यान लग्यो सुन माहियो। कुण जाई उण देश में? प्राण, प्राण आत्मा। तो ईं वास्ते सतगुरु जी महाराज केवे, प्राण आत्मा जाई उण देश रे मायने। तो ईं वास्ते महाराज कांई फरमावे के जा दिन सूं सुमरण लग्या, निस दिन धारो धार, चेतन हुआ पल दोय में, जागी नाल विचार। सब कीमत इण शब्द की। किणी कीमत है? हैं? शब्द री कीमत है भाई। उण शब्द ने पहचानो। महाराज फरमावे है, सब कीमत इण शब्द की, कां लग कहूँ बखाण। अरे मैं कई बखाण करने थाने केवूं, हैं? इनी कीमत है शब्द री ऐसी जबरदस्त। पख चारां जुग एक में, पख चारां, चार पखवाड़ा रा कितना महीना रेवे वो? 2 महीना। एक जुग 12 बरस और 2 महीना। इतनी टेम रे मायने महाराज ने मोक्ष पद री प्राप्ति री, इतो भजन करियो है। हैं? कंठाऊं लगाए और 10वें द्वार तक ऐसो भजन करियो। 12 साल और 2 महीना। गिगन पहुंचा जाय। महाराज ने पूछियो, महाराज, आपरो स्थान कठे, कुटिया कठे? तो आसण हमारा, आसण हमारा गिगन मंडल में, रेवूं जगत के माय, मेरे को मेरा जन जाणे, औरां को गम नाय। इण भक्ति रो भेद ले ही उणने जाणकारी रही। अरे मिश्री कैसी है? के मीठी है भाई। अरे कैसी है? खाई ने देख ले, खाई ने देख ले नी भाई, मिश्री कैसी है, कई बताऊं, वो तो गूंगा वाळो गुड़ है, गूंगा वाळो गुड़ है भाई। तो ई वास्ते जब हम चढ़िया असमान में, उण देश रो अनुभव करियो। जब चढ़िया असमान में, देख्यो जुग बिचारे, सब नर भुआ जात है, मोह माया की लार। सब नर नारी बेरिया है, सब नर नारी बेरिया है। कीं में बेरिया है? मोह माया रा मायने बेरिया है। ई वास्ते महाराज आप फरमा दिया है, इतनी हमको सूझगी, अरस परस दिल माये, बिन भगति जुग जीव सब नरक कुंड में। बिना परमात्मा री भक्ति करिया बिना सब नरक कुंड में जाही। हैं? बिना परमात्मा री भक्ति करिया बिना सब नरक कुंड में जाही। किसा नरक कुंड में जाही भाई? गर्भ रूपी नरक कुंड में आई। हैं? जन्म मरण नी रही, जणे तो गर्भ रूपी नरक भोगणो ही पड़ी भाई। चार तरह री अग्नि रे मायने जलणो पड़ी। जब तक पांचवी अग्नि प्रगट नी रेवे, जब तक जन्म मरण मिटे कोनी, जीवड़ा रो खोज कोनी जावे। चार अग्नि रे मायने आपां बार बार जलिया हां, तपिया हां। माता रा गर्भवास रे मायने किसी अग्नि है? किसी है? जठरा अग्नि। और जिण टेम रा मायने 9 लाख तरह रा जलड़ा जीव बणिया, जलड़े मायने किसी अग्नि है? बड़वानल अग्नि। वठे भी अपणो जन्म रियो, उण अग्नि रे मायने जलिया हां, फिर भी इणो जीव रो खोज कोनी गियो। अठे बैठो देख लो आज, हैं? अठे बैठो है नी, खोज कठे गियो इणो? और वठूं निकलिया, वन रे मायने किसी अग्नि लागे? दानवालन अग्नि। हाँ, दावानल अग्नि। आपस रे मायने बांस टकरीजे, बांस, उणा मायने अग्नि पैदा रह जावे, जितनी भी घास फूस है, सबां ने जलाई देवे। तो कितनी तरह रा घास फूस है? 20 लाख तरह रा घास फूस बणिया हां, उणने भी आपां धारण करी हां, फिर भी देख लो अठे बैठा हां, इण जीव रो खोज तो गियो कोनी। तो ई वास्ते ब्रह्म अग्नि में नावणो मारी हेली, करणो है बीज रो नाश। इण ब्रह्म अग्नि में नावणो है, तो इण बीज रो नाश रही, दूजो बीज रो नाश रेवे कोनी। टेम रेगी अबे, आओ अबे। मिसलाल जी बोलिए बे, राम राम। जोरूं बोलो राम राम। हाँ, पछे इतो कीकर बोलियो थां। यूं गाबड़ नी हलावणी, किरगाटिया रो लागे। राम राम करे जणे राम राम वो उत्तर देणो, यूं नी करणो, यूं करिया किरगाटिया री जूण जावोला। राम राम।